जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। पीएम मोदी के ऐलान, 15 ले 18 साल के लइका मन ल 3 जनवरी ले लगही वैक्सीन। आज बीजेपी अध्यक्ष जेपी नड्डा उत्तराखंड के करही दौरा। रक्षा मंत्री राजनाथ सिंह लखनऊ म ब्रह्मोस मिसाइल प्रोडक्शन यूनिट के करही शिलान्यास। भारत अउ साउथ अफ्रीका के बीच सीरीज के पहले टेस्ट क्रिकेट मैच के होही शुरुआत। छत्तीसगढ़ म ओमिक्रॉन ले निपटे बर स्वास्थ्य विभाग के तैयारी शुरू। आरटीपीसीआर जांच 80 प्रतिशत बढ़ही, 10 लाख ले ज्यादा टेस्ट किट खरीदे जाही। रायपुर म धर्म संसद म अयोध्या ले आए महंत रामदास बोलिन, पाकिस्तान बांग्लादेश के सीमा एक कर अखंड भारत बनाबो। मुंबई म दूसरा लहर के बाद सबले ज्यादा 757 नवा पॉजिटिव केस। दिल्ली म घलो नवा मामला म 38 प्रतिशत के होइस वृद्धि। पंजाब म 25 किसान संगठन ह संयुक्त समाज मोर्चा बनाइस, सबो 117 सीट पर लड़ही चुनाव। उमर अब्दुल्ला ह कहिन, कोविड वैक्सीन के बूस्टर डोज के पर्याप्त आपूर्ति करे केंद्र सरकार। झारखंड म दू मालगाड़ी के आमने सामने होइस टक्कर, अधिकारी मन घटनास्थल के करिन दौरा। अइसन ही तमाम जानकारी लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलव। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाव। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।